हरि तेरे ददिया, सुन ले विनती तेरे ददिया, मैं हूँ दासी तेरे ददिया, सुन ले विनती तेरे ददिया। जब तक जीऊँ मैं सुहागन रहूँ, जब तक जीऊँ मैं सुहागन रहूँ। मुझको इतना तू वरदान दे, मैं हूँ दासी तेरे ददिया। मेरे प्राणों से प्यारा पति, मुझसे बिछड़े न रूठे कभी। मेरे प्राणों से प्यारा पति, मुझसे बिछड़े न रूठे कभी। ये मनोकामना है मेरी, माँ तेरे लाल की, माँ तेरे लाल की मैं हूँ अर्धांगिनी, मैं हूँ दासी तेरे ददिया, सुन ले विनती तेरे ददिया। जब तक जीऊँ मैं सुहागन रहूँ, जब तक जीऊँ मैं सुहागन रहूँ, मुझको इतना तू वरदान दे, मुझको इतना तू वरदान दे। मैं हूँ दासी तेरे ददिया, मैं हूँ दासी तेरे ददिया। ए! काय होगे, काबर बउराय हस? काबर बउराय हँव? काकर पूजा करके आत हस तैं? काकर पूजा करके आत हस? भगवान के पूजा करके आत हँव, का होगे? कोन भगवान के पूजा करथस? कोन भगवान के पूजा करथस? नहीं स्वामी, हर कोई आदमी भगवान के पूजा करथे। कतका सुंदर भगवान के पूजा करके आवत हँव। का होगे आप मन ला? मैं तोर भगवान, मैं तोर पति देव, मैं तोर सब कुछ। अउ मोर पूजा नइ करके तैं दूसर के पूजा करथस? नहीं स्वामी, पूजा करे म कछु गुनाह हे का? पूजा करे म कछु गलती हे? पूजा करे म कोई गुनाह नइ हे, लेकिन मोर पूजा नइ करके आज दूसर के पूजा करथस। ए ठाकुर भानु प्रताप के ए गांव हर इज्जत करथे, ए गांव सम्मान देथे, अउ तैं मोर खुद के पत्नी हो करके मोर पूजा नइ करके दूसर के पूजा करथस। ए घर से निकल, ए घर से निकल। कइसे बात करथव जी? ए घर ला छोड़ के मैं कहाँ जाहूँ? तुँहर सिवाय ये दुनिया में हे कोन मोर? अरे ठाकुर भानु प्रताप, जो बोल दिस, सो बोल दिस। एक बार बोलिस, 100 बार बोले के समान। ए घर से तैं निकल। अइसे मत कहव जी, मोर गलती होगे त मोला माफ करव, लेकिन ए घर से मोला मत निकालव। मैं कहाँ जाहूँ? आप मन के सिवाय में घर म, ए दुनिया म मोर कोन हे? अच्छा। मैं तुँहर पाँव पर के कहत हँव, ए घर ले निकालव मत मोला जी। तैं ए घर से नइ निकलस? नहीं। नइ निकलस? नहीं स्वामी। ठाकुर भानु प्रताप, जो बोल दिस सो बोल दिस, बोले ना। ए ठाकुर भानु प्रताप, टेंशन नइ ले, टेंशन देथे। अरे स्वामी, अतके तारन तार भी अच्छा नो हे जी। तैं चुपचाप ए घर से निकलना हे, नहीं? नहीं, मैं नहीं निकलना। नहीं निकलना हे? नहीं, नहीं, मैं नहीं निकलना। निकलना हे नहीं? अरे निकलना हे नहीं? अगर आप मन मोला मारना चाहत हो तो भले भले मार के गड़िया देवा, लेकिन ये घर से मैं जिंदा निकल के नहीं जाऊँ। अच्छा, ये घर का तोर बाप के घर हे? ये घर से नहीं निकलस? नहीं। अरे निकलना हे नहीं? बोल। चल चुपचाप निकल ए घर से। ए तोर बाप के घर नोहे, ए ठाकुर भानु प्रताप के घर हे। स्वामी, पति पत्नी का रिश्ता एक जनम के नो हे जी। अतक जल्दी भुला गो तुमन, साथ में होर गिंजर के हरियर मड़वा मोर हाथ पकड़े। अरे ते मोर पत्नी नो हस, मैं तोर पति नो हों। मैं तुंहर पाँव पर के कहत हों। आज से तोर मोर नाता रिश्ता निकल ए घर से। ए मगरमच्छ के आंसू मत बहा, यहाँ सीधा चुपचाप। अरे नीरज, ए घर से तोर इतवार छुट्टी हो गे, ए घर से निकल जा, चुपचाप निकल जा, जा। नहीं स्वामी, अगर मोला मारना चाहत हा त भले मार के गड़िया देवा, लेकिन मैं जिंदा नहीं जाऊँ घर से। अच्छा, मार खाए कितना शौक है। दाई ददा रहतिस त दाई ददा के घर जातेंव। अच्छा स्वामी। तो ले चल, जितना मार खाबे उतना मारे बर मैं तैयार हूँ। बाबूजी, ये का करत हस बाबूजी? तैं दाई ला काबर मारत हस? बेटी, मैं काबर मारत हूँ, का करत हूँ, ए मोर अलग मैटर हे, अलग मैटर हे बेटा। ए बीच में तैं मत आ, छोड़। अरे छोड़ बेटी, अरे छोड़, अरे। अरे तैं निकल ए घर से, चुपचाप निकल जा, जा। यहाँ रोना धोना नहीं होना चाहिए। ए ठाकुर भानु प्रताप के घर हे, समझे? ठीक हे स्वामी, ए मोर घर से जाए म तुमन ला चैन मिलही, सुख मिलही, सुकून मिलही, त ए घर म मोर रहे अउ नहीं रहे कोई मतलब नहीं हे। जात हंव मैं। हाँ, हाँ, जा। लेकिन मोर बेटी मन ला कइसे मुरझ के जाहूँ? ज्योति, बेटी। नहीं दाई, तैं कहाँ जाबे? चल दाई। नहीं दाई। तैं कहाँ जाबे हो? तैं कहाँ जाबे? नहीं बेटा, तोर बाबूजी बोलत हे, घर म तोर कोई जगह नहीं। ए, कइसे जगह नहीं हे? 10-12 कमरा हे, चल। नहीं बेटा, हाँ? मैं जात हूँ बेटी। ए, ए। ए घर से एकर विदा हो गे, एकर छुट्टी हो गे। ए घर में एकर कोई जगह नहीं है। ज्योति, छोड़, मैं बोलेंव ना। ठीक है बाबूजी, त ए घर ले जाही ना, मैं भी एकर साथ में जाहूँ। अच्छा। चल। ए लड़की, छोड़, मैं कहेंव ना, छोड़। अरे छोड़ना है नहीं, छोड़ना है नहीं रे टूरी। तैं निकल जा, चुपचाप जा। वाह रे प्यार वाली, प्यार। का हो गया? बच्चा मन ला बिगाड़ना चाहत हे, चल घर से निकल। ठीक है स्वामी, मैं जात हूँ, लेकिन अतना अहंकार भी अच्छा नो हे जी। एक दिन आप मन ला जरूर पछताना पड़ही। हाँ, हाँ, ए ठाकुर भानु प्रताप हे, मरते दम तक ए ठाकुर भानु प्रताप ही रही, समझे? बेटी ज्योति। बाबूजी। तैं मोर बर नाराज हस ना बेटा? जेन ला कभू डांटत नइ रहे, तेला मार के घर से निकाल दे बाबूजी। अइसे का गलती कर दिस दाई हा? बेटा, का गलती करिस, नइ करिस, ये मोर पर्सनल बात बेटा, ए बीच में मत आ। मैं तोर बाबूजी हों ना, मैं तोर माँ, मैं तोर बाप, मैं तोर सब कुछ। तोला का चीज चाहिए बेटा, वो चीज मैं तोर कदम में आन के रख दिहूँ बेटा, समझे बेटी? हाँ बाबूजी, मोला मालूम हे, अगर तैं मोर साथ में हस, तो मोला कुछ के कमी नइ होय। लेकिन बाबूजी, दाई कहाँ जाही बाबूजी, बुला ले ना। बेटा, वो कहीं जाए कुछ करे, ओकर से मोर कोई लेना देना नहीं है बेटा। तोला मैं बहुत चाहत हूँ बेटी ज्योति, तोला अब्बड़ मया करथों, अब्बड़ प्यार करथों बेटा। तैं मोर जान अस, तैं मोर कलेजा के टुकड़ा अस, तैं मोर सब कुछ अस। कलेजा के टुकड़ा हे? मोर कलेजा के टुकड़ा हे। तो तोर कलेजा के टुकड़ा अलग बोलथे। ए आ, तैं भी मोर, तोला भी मैं अब्बड़ मया करथों। अब्बड़ मया? हाँ। मोर बात मानबे? बता। दाई ले ले आनो। ए! वो नहीं बने। ओ छोड़ के। तो ज्योति, तैं में नाराज मत हो बेटा, मैं तोर बाबूजी हों ना, तोला चिंता नहीं है। एक बात है, अउ किरण कहाँ है बेटी? किरण ला बोलत हस? हाँ। किरण तो आज बिहने नहीं है बाबूजी, मोला कुछ बताए नहीं है। किरण सुबह ले नहीं है? हाँ। पलटू। ओए। किरण ला देखे हस? मैं कहाँ देखे हूँ लगा? तो सुबह ले नहीं है बेटा? हाँ बाबूजी। देख बेटी, मोर किस्मत में तो बेटा नहीं रहिस, आज दो बेटी बेटा के समान, किरण और ज्योति। एक काम कर। का? जा तैं किरण ला खोज के ला। ए, तो मैं कहाँ है तो खोजन जाऊँ ला? अरे ओकर सहेली इहाँ गे होही। जा ना भैया, बस्ती डहा। बस्ती डहा? हाँ। तो बस्ती न होही? तो कहाँ जाही हो? हाँ, मैं तोर बाबूजी बुलात हे, अइसे कहिके ओला बुला के ला। हाँ, मैं आत हूँ। बेटी ज्योति। हाँ। थोड़ा से मोर बर चाय बना बेटा। अच्छा ठीक है बाबूजी, चल। हाँ, तैं जा किरण ला लेके आ। हाँ। ले बेटी, चल। ए का होइसे? ए कैसे होइसे? हाँ, दाई ला मारिस हे काहे रे? ये में चल, ए किरण! तू जब जब मुझको पुकारे, मैं दौड़ी आऊं नदिया किनारे। हर पल तेरा रास्ता निहारे, दिल लगे नहीं तेरे बिना। ओ तुझे सीने से लगा लूं, तुझे आंखों में बसा लूं, बोले साथिया, तुझे ले लिया। हे, कहाँ गे रहे टूरी? मोर संगी घर गा। सहेली घर गे रहे? मोर दोस्त। कोन तोर दोस्त? मोर दोस्त नहीं जानस गा? कोन हरे? रेखा, रेखा। हैं? रेखा कर गे रहेन। रेखा कर गे रहे? मोला पूछत रही? नहीं पूछिस हे। कुछु नहीं कहिस? नहीं, नहीं पूछिस हे, कहिस भी हे। कैसे कहिस, कैसे कहिस? लेड़गू। ए! मैं लेड़गू हूँ? तोला तो कहिस पलटू। मोला लेड़गू कहिस? सच में झूठ नहीं बोलत हों गा। ठीक है, कैसे लेड़गू कहिस मैं देखूँ। ओ काबर चिल्लात हस? काबर चिल्ला, चल घर चल। दई ददा मार होय हे। दई ददा मार होय हे? हाँ, दई ला मार के निकाल दे घर ले, चल। मैं तो जानत रहें पलटू। काला? एमा दई गलती कर, दई मार खाइस हे। ए, दई के गलती हे ते देखे हस? तेला तो मैं तोला कहत हों गा। हाँ। माँ ला मार के निकाल दिस। हाँ। तो तैं नहीं कथे का? आमा, आमा नहीं कथे का? आमा, आमा कथे, बोइर, बोइर कथे त कैसे करथे? आमा, आमा, चल। नहीं, नहीं, मैं नहीं जाऊँ। ए, चल। मोला मार दिही त। अरे दादा, बुरा हे क्या? एतिया, चल। या, या, या। कैसे करत हस? डर लगत हे का? डर लगत हे? डर लगत हे। जा सो जाबे जा। डर लगत हे, धीरो। बाबू के जी। हाँ, पलटू। ए, बाबू के जी। किरण आगे? बाबूजी। किरण। जा, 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 जा। किरण। बाबूजी। I love you बेटा। लव you to बाबूजी। कहाँ रहे बेटा? मैं यहाँ घूमे गे रहेंव गा। अच्छा। हाँ। कहाँ घूमे गे रहे बेटी? मोर सहेली घर। मैं तोला काबर बुलाएंव जानथस बेटी? काबर का? तोर पढ़े लिखे के हाल का हे बेटा? ओह बाबूजी, मोर पढ़ाई लिखाई एकदम ठीक चलत हे, एकदम मस्त चलत हे। अच्छा। हाँ। एकरे नाम से बुलाएंव बेटा। ऐसे का? हाँ बेटा। तैं देखे बाबूजी, तोर सलाह मैं कभू नीचा नहीं होन दंव। अच्छा। मोर नाम रोशन करबे ना? पूरा रोशन करहूँ बाबूजी, पूरा जिला में टॉप करहूँ। अच्छा। देख ज्योति। हाँ। आज अइसने देखथों ना दोनों बहन ला, तो मोर छाती हर फूलत रथे। छाती फूलत हे? हाँ। ओह, झिकी धरही नहीं? ए! झिकी वाला नहीं, मैं आज बहुत खुश हूँ मोर बेटी मन ला देख के। खुश? हाँ, तो एक बात हे बेटी, आज तुम्हर दोनों बहन ला बाहर निकले के इजाजत हे। सच? हाँ बेटी। चल दीदी, घूमे जाबो। कहाँ? बड़ दिन घूमे नहीं गेन, बाहर तरफ घूम जाबो। चल फिर चल। ए, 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 कहाँ जाहू? घूमे जात हन। घूमे नहीं बेटा, तुमन ला आज कहाँ जाए के इजाजत देवत हूँ? हाँ? तालाब। तालाब? हाँ, तालाब। तालाब जाके नहा के आओ, घर में नहा नहा के तुमन बोर होत हो, तो तालाब से नहा के आ जाओ, और ओकर बाद किरण ला तैयारी करके एला स्कूल भेजबे। त ऐसे बोल ना बाबूजी। हाँ, एकरे इजाजत देथों बेटा बाहर निकले के, अउ तुमन ला ऐसे घूमे के नहीं। बेटी का करो, ठाकुर भानु प्रताप, तोर का काम हे? मोर का काम हे? एमन के साथ में जा तालाब। ए, मैं ते नहीं नहाऊँ। मैं कथा 12 बजे नहाऊँ। बिहने ठंडा में नहाबे का? तोर नहाए बर नहीं भेजत हूँ। काबर भेजत? बॉडीगार्ड बन के जा। बॉडीगार्ड? बॉडीगार्ड। कैसे? अगर कोई भी मोर बेटी के ऊपर में नजर उठा के देखही, देखही। ओकर आंखें फोर देबे। मैं नहीं सकूं। मैं फोर के मोला फोर दिही तो? मोला बताबे। हाँ, तोला बताते फोर देबे। ओकर आंखें फोर दूहूं। हाँ। अगर उंगली दिखाही मोर बेटी ला, हाँ। ओकर उंगली काट देबे। चक्कू नहीं हे। मोला बताबे। हाँ, ते काटबे। जो भी देखबे, आके मोला तोला बोलना हे। हाँ। ए तोर काम हे। हाँ। बाबूजी। हाँ। बाबूजी, मैं कॉलेज जाहां बाबूजी, लेकिन मोला 5000 के जरूरत हे बाबूजी। ए, 5000 का करबे रे? कॉलेज में काम हे बेटी। ए, कॉलेज में काम हे? हाँ। 5-5 हजार? 5000। बाबूजी, महूं ला 2000 देबे। ते करबे? हैं? ते का करबे? मैं तो कहे कॉलेज में काम हे कहिके। हमला गुटखा पानी नहीं लागे। ज्योति। हाँ। 5000 रुपया दे देबे बेटी। तेला ज्यादा सर में मत चढ़ा बाबूजी, काली मोर से 3000 रुपया लेगे रहिसे। ए, काली 3000, आज 5000, का कर सकबे? कल के तो खतम होगे पलटू भैया। एक दिन में 3000, हाँ। अउ दूसरा दिन में? 5000। ज्योति। हाँ। महूं ला 2000 देबे। ठीक हे, तोला किरण जो हे ना, ओकर साथ में आबे जाबे स्कूल, ओला पहुंचाबे, लेके आबे, हाँ। वो तोला जो खाबे वो खिलाही। ए, खाना में थोड़े हे गा, अपन पाकिट गरम करे बर। नहीं, जो तोला चाहिए, हाँ। किरण ला बोलबे। वो दिही। हाँ। देख, देबे बाबूजी के सामने में मुंह ला नहीं मोड़। बेटी ज्योति, हाँ। तोर पढ़े लिखे समय अलग रहिसे बेटा, अउ आजकल के पढ़े लिखे में बहुत खर्चा हे बेटा, 5000 दे दे। मैं मजाक करत रहेंव बाबूजी, दे देथंव। ठीक हे, लेकिन पढ़े लिखे सही होना किरण। नहीं, नहीं बाबूजी, एकदम सही होही। ठीक है ना? तो मैं थोड़ा बाहर जात हूँ बेटा। हाँ। और देखो बेटी ज्योति, तैं घर सब ला संभाल बेटा। अब पढ़ाई लिखाई, पलटू। ओए। जो बोले मैं, हाँ। तैं वो काम कर। हाँ। ले चल दीदी। चलो। फिर मोला कॉलेज घलो जाना है। चल भैया। महूँ जाहाँ। चल, ले जाबे। चल, चल, चल। हाँ दीदी। हाँ। अउ रेखा तो भुला गेंव। रेखा ला? हाँ, रेखा ला। टाइम कतना होगे? टाइम तो बड़ होगे। चल, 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 आ जल्दी। नहीं, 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 नहीं। हेलो। ओकर पारा, ओकर गली गे रहेंव। किरण, तें आ जाबे तो बुलाबे कहिसे। अउ नहीं बुलाहूँ तो गाली नहीं दिही मोला। ठीक है, जा फट से बुला के ला। नहीं वो, मैं अभीच ओकर घर ले आत हँव, मोर गोड़ अब्बड़ पिरात हे, तैं जा। मैं जाहूँ? तोला जाना हे जा, नहीं तो रहे दे। हाँ, जा ना दीदी। नहीं जाँव बोले ना। ए! कहाँ जाए के? रेखा घर जाए के बात हे गा। काबर? उहू नहाए नहीं जाही गा। अउ नहाए जाही? हाँ। मैं जात हूँ। ए! कैसे? कैसे? पकड़ ले भैया पैसा, जा दुकान कथँव, ओतका बर तोर दूनों गोड़ आघू नहीं होय। नहीं होय। अउ रेखा के नाम लेथस त कैसे तोर दूनों गोड़ आघू हो जात? तो तें नहीं जात, तें नहीं जात, खड़े रह बोल रहा। कैसे भैया? कैसे बहिनी? मोला पता हे। काला। दाल में कुछ काला हे। हाँ, तो दाल में काला हे तो हेर के फेंक देनी। चल गा, जल्दी आबे। एक में रहूँ। इसमें जल्दी आ। अब कैसे लेटूँ, कैसे देखूँ मैं ओला? इश्क में पागल हो गया दीवाना तेरा रे, होते होते हो गया अफसाना तेरा रे। इश्क में पागल हो गया दीवाना तेरा रे, होते होते हो गया अफसाना तेरा रे। माहिया, तेरे प्यार में मैं भी, मैं भी रे। ए रेखा! रेखा! आई, कोन हो गा? ए, गा कथे रे? काय भैया? ए भैया कथे रे? त काय नहीं कहाँ भैया, नहीं कहाँ तो काय कहूँ गा? गा कबे, भैया कबे? त काय कहूँ? का कहूँ? कोनो जी, का कहत हे? ऐसे नहीं कहा? त बता ना जी। उसका कहे करबे। मोला लड़कू कहे। कोन किहिस? मैं लड़कू हूँ। कोन किहिस? किरण। मैं नहीं कहे हूँ जी लड़कू। हैं, कहे यार? तोला मजाक करिस हे। मजाक कइसे? हाँ। ते नहीं कहे के ना? नहीं कहे हूँ। मैं जानत हूँ ना, मोर रेखा ऐसे नहीं कहे करके, लेकिन ते कतका प्यार करथे? बहुत प्यार करथे जी। करथे ना? हाँ। मैं कतका प्यार करथों, बता? प्यार करथस? पेट फोड़ दूँ? नहीं जी। पैर तोड़ दूँ? नहीं। आँखी निकाल दूँ? नहीं। जैसे कबे तैसे कर। उसने करबे? वो मन तलाव जात हे। हाँ, मोला बला रहिस हे। बला रहिस हे? हाँ। तो मैं ले बना, चल। ले चल। आती है गगन से सदाएं, आती है दुनिया ऐसे कहानी मिट जाए, लेनी हो तो फिर दोहराए। दुनिया से अलग है दिल का लगाना मेरा रे, होते हो गया अफसाना तेरा रे। दुनिया से अलग है दिल का लगाना तेरा रे, होते होते हो गया अफसाना मेरा रे। माहिया, तेरे प्यार में। अपन मया करथस ना? अपने मया करथे जी। लेकिन तोर मया ह मोला खा देथे हो। अच्छा। कइसे मया खाथे जानथस? कैसे? ए तोर मया में वो जादू हे। ए तोर मया में वो जादू हे। तोर मया में वो जादू हे। मोहनी हे तोर मया भर, मोहनी हे तोर मया, बोली हे तोरे बोली म तोरे जवानी, माते खावे फूल भौंरा वो, माते खावे फूल भौंरा वो। आजा बना मोर बइहा। आजा बना मोर बइहा। तोरे बोली म का आजा तोरे माया में हो। आजा। तोर माया में वो का जादू नहीं है। कैसे? कैसे? का कहे तोला? का कहे? का कहे रहे? कांटा गड़ गिस ना। कांटा गड़ गे रही। कांटा गड़ गे रही? निकालत रही? कै कोस कांटा हे? बड़ लंबा कांटा हे? हम का जानन? हम का जानन? तो रोज के यही नाटक हे पलटू। का नाटक करन वो? हाँ, हाँ, तो हम दोनों बहन नहीं देखत हन। काला देखत हन? नहीं सुनत हन। कैसे? एमेर का चलत हे? का चलत हे? नहीं, वो तो गाना हे। मार बड़ी पलटू। गाना ये करत हस। अगर तोर नहाए जाना हे तो चुपचाप चल, नहीं जाना तो जा घर सीधा। जाबे घर? गाली खाना हे? गाली खाना हे? नहीं खाना हे ना? तो चुपचाप चल। क्या? ले चल दीदी। चल। हाँ ना, हाँ। काय? चलो ना वो। आगू में चल। आगू में। चल ना। ते चल पहली। बुले आबे रे भंवरा, मोरे गली बुले आबे। बुले आबे रे भंवरा, मोरे गली बुले आबे। बैठे हवं तोरे अगोरा, तोरे गली बुले आबे। बैठे हवं तोरे अगोरा, तोरे गली बुले आबे। हिरदय म राखेंव डेरा। बुले नइ आबे रे, नइ आबे रे। तो समझ नहीं आत का पलटू? आत हे। आत हे त काबर तैं अइसने करत हस? मैं का करत हूँ? चलो ना। ए, का करत हस? देख, मोला कॉलेज जब ले उठही ना, तोला अब्बड़ मार खाहूँ बाबूजी करा। चल, चल, चल। करत हे। ले चल। चल, चल। हाँ, आता है नहीं? आ, आ, आ। अरे, नागी। आनी बानी के सपना देखेंव तोरे, तोरे। बइठे हवं तोरे अगोरा, पलटू कोन जानी बेरा। मारंव तोला। तें जाबे कि नहीं जास, साथ जाबे धन नहीं ते बता। जाबो, जाबो। देख, देख, तें समझाए ल देख। भैया, तें गारी खाबे, खाबे, हमन ला गारी खवाबे तें? नहीं, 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 गारी नहीं खा, चलो, चल, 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 किरण, चल। चुप्पे चाप जाबे ना? हाँ, चुप्पे चाप जात हूँ। तें आगू में चल। चल, हाँ? बीच में चल, बीच में। आगू देख के चल। बइठे हवं तोरे अगोरा, जनी कोने बेरा। बइठे हवं तोरे चल बुआ। चल। ज्योति। का के ज्योति, चल एती आ। कहाँ जात हस? हमन घर जात हन, ते जा। महूँ जाहूँ। ते कहाँ जाबे? तोला नहीं लेगंव। तुमन जहाँ जाहू, तहाँ जाबो। अब चुप्पे चाप जाबे ना? पक्का? पक्का। चल फेर आ। पक्का। चलो। पीछू आना ना, पीछू आना। कोन हे पीछू आही? ए, आ, चल। नहीं सुनत हे कथा का? बने रे। ले चल दीदी। हाँ। चल ना जल्दी। चल। चलो, चल, चलो। या? हैं? ते कहाँ बे? ते कहाँ बे? तुम्हर संग। हमन तलाब आ गेन, नहाए जात हन। तलाब आ जाओ। हाँ, चलो नहाओ, जाओ। जाओ नहाओ, चलो। ते तहूँ जाबे? नहीं जाहूँ तो कैसे करेंगे? नहीं, मैं तोला कहाथंव पलटू। हाँ? छोकरी पिला मन करा छोकरा पिला नहीं जाय गा। छोकरी पिला मन करा छोकरा पिला नहीं जाय? नहीं जाय। त छोकरी पिला मन करा छोकरा पिला ला काबर आने हो गा? बॉडीगार्ड पलटू, बॉडीगार्ड दुरिहा म रथे। बॉडीगार्ड? एकदम बइहा हो जाबे का गा? हाँ? चल दिया। देख, तैं एती ल देखत रह, हमन ओती नहात हन। हाँ। का गे हे? एती ले देखत रह, ओती नहात हन। हाँ, चल देख। हाँ। या? ए, नहीं, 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 नहीं। मैं एकरा जाबे नहीं करंव, जब तक तैं आँखी नहीं मूंदबे, तब तक ये जगह हटबे नहीं करंव मैं। आँखी मूंदे लाग। नानपन के तो यही आदत हे। हाँ, चल आँखी मूंद। अब अइसने कोन आँखी ले मूंदथे पलटू? बने मूंद। बने मूंद। जा पलटू। माधु के भाई। जात हव ना? हाँ। या? नहीं ना गा, अब्बड़ गिरा हो जागे बेटा। ले चल दीदी। चल। हाँ दीदी, भैया अब्बड़ बेरा हो गयो, मैं कॉलेज जात हंव। त बिना नहा धोए? बिना नहा धोए नहीं लागे, आज जल्दी कॉलेज ने वापस घर आ जाहूँ, तब फिर नहा लूँ। त नाश्ता पीता कुछ नहीं करे हस ना? नाश्ता नहीं लागे, ते पैसा दिए हस ना, ओमा के आधा पैसा के मैं नाश्ता रास्ता में कर लूँ। करबे ना? भुलाबे मत। हाँ, अउ देख मैं तोला बोलत हंव, अभी बता चुके हंव, एक बार अउ बतात हंव, मोर जल्दी कॉलेज हे, मोर आज ले खाना पीना सब रेडी। अच्छा, एला तोला बोले लागी? नहीं लगे, ते सब ला कर देथस, लेकिन आज अउ जल्दी आ जाहूँ, ठीक हे ना? चल ठीक हे। बनाबे ना? ले जा। हाँ? ताने कैसे जाबे हो? रेखा। काय ज्योति? कहाँ घूमत हस ते? मैं तेकन खड़े हों या। ए जगह खड़े हस? काय? झूठी नहीं तो। चल। हैं? चल जाबो। ओ मन। हमन घर चल दिस। हाँ? घर चल दिस। हाँ, हाँ, मन। कॉलेज जाबो। काल जाबो, ऐसे जाबो, चल। ए! कॉलेज जाबो पढ़े बर। ओ मन नहीं पढ़े। ओमन तो कब के छोड़ दिही गा। छोड़ दे? हाँ। ओमन नहीं जाय। बने दोनों के छोड़ दी, नहीं जाय मन, घर चल दिस। ओहो, वही दे जात हे। वही दे थोर थोर दिखत हे। चुंदी ह दिखत हे। गड्ढा में उतर गिस ने। ओधा हो। होगे ना? अति गारी खावे पलटू। पहली दिन ही आऊ। अउ हूँ कथे। चल दी। क्या? देख पलटू, हाँ? कॉलेज जाबर जात हस। जात। लेकिन कॉलेज के अंदर झन घुसरबे। काबर? काबर कॉलेज में तीन ठन अकड़ा कुकुर हे। तीन ठन कुकुर हे? तीन ठन। त तेली कबे? कैसे? मोर आदमी हे, मोर आदमी के। कुकुर कैसे जानी पलटू? हाँ, तो कैसे? कुकुर नहीं जाने गा। हाँ। लेकिन तैं चिंता झन कर। हाँ। ओ डाहन होटल खुले हे ना, हाँ। होटल में चल देबे। हाँ। बरा, भजिया, समोसा तोर मन लागे कुछु खा लेबे। हाँ। त मैं होता पटा लूँ। आबे त पटाबे। हाँ। कोन ला, होटल वाला ला? चल गा पैसा पटा, हाँ। पैसा पटाबे? हाँ। हाँ। इच में रुकबे ना। अब जल्दी आबे। मैं कॉलेज जात। देख के रहूँ। हाँ, जल्दी चाहूँ। जल्दी आबे। हाँ, बाय। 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 ठीक है। बाय। या। ये दिल बेकरार करके नहीं। ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको, ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको। मिलोगे हमें तुम जाना कहीं न कहीं। सोचेंगे तुम्हें क्या करेंगे। ये दिल बेकरार करके नहीं। मरबे साला, कोन अस रे? कॉलेज में तीन ठन कुकुर हे, कहे एक ठन कुकुर आ गे। हैं? ए हो दादा, मर जाओ बाबा। नहीं मरबे तो बाँचबे। बाबा रे। पापा रे के, के बाबा कबे तल नहीं बाँचे। साला आँखी फूट जाही, नहीं आबे। कतेक पन के भुलवा रे वो। हे किरण, ये तोर मया हे। अरे मैं कतेक प्यार से आथों। अब मैं कहूँ कि मोर जान से मिलहूँ, ओकर से मैं जी भर के बात करहूँ। अउ तैं अतेक गुस्सा में, अतेक पन के मुक्का। अरे तैं तो मोर अभी जान निकाल के रख दे रहे। तोर प्यार के कदर हे, अउ मोर प्यार के का? अच्छा। भूत बरोबर आके यहाँ से कतका मैं खड़े हँव, अउ तोर का? अच्छा एक बात तैं बता, मैं तोला का बोले रहे हँव? तैं मोला का बोले रहे हँव? ओहो, तैं भूल गेस का? अरे पगली, तैं मोला ये कहे रहे कि श्याम, हमरो ईमान हे। बोले रहे हँव ना? हाँ तो। अब कुछ बोले रहे हँव श्याम, याद कर। अउ कुछ? काय, काय? अरे हाँ यार, तैं मोला 10 बजे के समय दे रहे ना बेबी। बोले हँव ना? हाँ तो। अउ तैं के बजे आथस जाने मन? 10 बजे। 10 बजे? पक्का यार। अतना कॉन्फिडेंस। होना चाहिए। घड़ी पकड़े हस? हाँ? समय देख, ओकर बाद मोर से बात करबे। कब ले हर बलात हे रे? बेबी। अरे रहन दे श्याम, मैं छोटे बच्ची नहीं, तैं रोज मोला तैं इसने मनाथस। देख श्याम, मैं बड़े हो गे हँव अउ तैं मोला पहली बलाथस, मैं लड़की के जात, कम से कम मोर बारे में सोचे कर, वो का करत होही, कैसे करत होही करके। तैं जब भी बलाथस, जहाँ भी बलाथस, मैं तोर से पहले आ जात हँव, लेकिन तैं मोर दिल के साथ हरदम खेलत रहथस। ए किरण, अतेक पाए के अतेक मन गुस्सा। सुन ना, मैं तोला देखना चाहत रहेंव कि मैं जतेक पन के मैं तोर से मोहब्बत करथों, मोर किरण का मोर से अतेक पन के मोहब्बत करथे का? मैं देखना चाहत रहेंव यार। देख श्याम, अगर तोला परीक्षा लेना रही या मोर प्यार के कुछ भी तोर बात पूछना रही, तो तोर सामने में पूछ लेबे, लेकिन ऐसे पहले बला के नहीं। बेबी। हाँ। कब ले मोहब्बत करत हे मन रे? बेबी, गलती होगे ना। हाँ, चल ठीक हे। मैं का कहे हँव? मैं का कहे हँव? मोला पता हे कि अब मोर बेबी मोर से बेहद मोहब्बत करथे। हाँ, ठीक हे, मैं तोला कुछ नहीं कहूँ। एकर पाए कहिथों। का? अरे मैं तोर दिया। त मैं तोर बाती, अउ मैं तोर पतंग। तो मैं तोर डोरी। का प्लास्टिक के बोरी। किरण। का होगे? एक बात कहूँ? हाँ। सच में? बोल ना जी। आज दिल एक मंदिर हे। सच में? अजी दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। ओए होए। अजी दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। खुदा कसम किरण, क्या? तुम तो बहुत ही खूबसूरत हो। हेलो, हेलो, दिल एक कोठा हे, दिल एक कोठा हे, तुमन के भैंसी हो। दिल एक कोठा हे, तुमन के भैंसी हो। माँ कसम किरण, तुम झउहा झउहा गोबर देती हो। ऐ सुनती हो जी श्याम? ऐसे क्या? अजी पतझड़ से पत्ते गिरते हैं मगर उठाते हैं कोई कोई। ओहो। अजी पतझड़ से पत्ते गिरते हैं मगर उठाते हैं कोई कोई। ऐसा? और प्यार तो सभी करते हैं मेरे श्याम, लेकिन निभाते हैं कोई अरे कोई। जियो रानी जियो। हेलो, ताश के 52 पत्ते में दो होते हैं जोकर, ताश के 52 पत्ते में दो होते हैं जोकर। अरे खुल के प्यार करो, मैं तो खड़ा हूँ तुम्हारा नौकर। हे किरण। काय? एक बात कहूँ का? बोल ना जी। पक्का? हाँ। सच में? एक बात का तो 100 बात बोल। अरे तुम्हारी दो अँखियाँ और मेरी दो अँखियाँ, अजी तुम्हारे दो अँखियाँ और मेरे दो अँखियाँ, अँखियाँ हुए चार। इसी को लोग बोलते हैं मिस किरण। क्या? इश्क, मोहब्बत और प्यार। हेलो, मंदिर में थोड़ा प्रसाद है, मंदिर में थोड़ा प्रसाद है, इतने लोगों को कैसे बांटूं? और लड़की लड़का तो प्रेम में फंस गए, क्या मैं धुर्रा को चाटूं? ऐ सुनते हो जी श्याम? हाँ जी। अजी फूल में फूल है मगर गुलाब जैसा नहीं। ऐसा क्या? अजी फूल में फूल है मगर गुलाब जैसा नहीं। ओहो। और इस कॉलेज में जितने भी लड़के हैं मेरे श्याम, लेकिन आप जैसा अरे नहीं। जियो रानी जियो। अरे नहाना है तो नहा लो कमर भर पानी में, नहाना है तो नहा लो कमर भर पानी में, और खुले में क्यों प्यार करते हो, चढ़ जा गौंटिया घर के छानी में। छम छम बोली पाँव की पैरी। हाँ, छम छम बोली पाँव की पैरी। खन खन खनकी कंगना, हाथ की बिंदिया, तोर मया मा सजना मया मोला गा। तोर सजना, मया मोला गा। तोर सजना। के तार कोयलिया, के तार कोयलिया, प्रेम संदेश सुनावे। I love you, I love you, किरण। अइसे मीठ मीठ गोठिया के मोला छोड़ के झन चल देबे। ए बेबी। हाँ। एक बात कहूँ? काय? जब दिल धड़कथे तो सिर्फ किरण के नाम से, अउ जब श्वास आथे तो सिर्फ किरण के नाम से। ए, तैं तो मोर जान हस। अइसे का? तैं मोर जिंदगी हस। मैं जानत हँव श्याम कि तैं मोला कतक मया करथस करके। अगर अभी बोलहूँ ना जान दे दे करके, तो तैं जान दे देबे। ए पगली। हाँ। तोर बगैर ये जिंदगी मोर अधूरा हे। सच्ची? सच में किरण। अइसे? अतिक भर के मोहब्बत करथँव मैं तोर से। अगर तोला यकीन नहीं तो एक बार तैं मोला कहि दे कि श्याम, तोर जान चाहिए। नहीं श्याम, ए किरण के जान तो तोर में बसे हे। अब भला तोला मैं कइसे कहूँ? अउ चल भाई, मोला बाते बात में मत भुला, मोला बड़ टाइम होथे। अच्छा, तोला? अउ समय हो गे? हाँ। ए पगली। काय? एक बात कहूँ? हाँ। अब फिर तो काला कहूँ मैं तोला? का होगे? तोला देखथँव, तोर गुण देखथँव, तो मोला अब्बड़ डर लगथे। काबर? काबर कि? हाँ। तैं बात बात म ना, तैं होथस नाराज। ओहो बाबा, लेट हो गे, ओकर बर बोले हँव। अब बोलबे तो कुछ नहीं बोलँव। ओकर पाय के? सच्ची कुछ नहीं बोलँव। सच मा? कहीं नहीं कहस ना? नहीं। पक्का? अली बता। तो किरण। हाँ। तैं मोला अभी ना आधा घंटा बाद तैं मोला छुट्टी दे। नहीं श्याम। मोला पता हे। तोला आय इहाँ 1 घंटा नहीं होय हे, अब आधा घंटा के छुट्टी मैं नहीं दँव। बेबी, जानू, सुन ना, तोला पता हे ना कि तोर श्याम तोर दीवाना हरे, ओकर पाय कथँव, आज ना, अब अतके बर ना आधा घंटा। सुन ना, आज तोर श्याम के ना बहुत बड़े काम हवे, बस यूं गया और यूं आया। हाँ, बस। तो मैं तोला छुट्टी देत हँव, लेकिन एक शर्त म। का बात? तैं मोला एक वादा दे। वादा? हाँ। चल। वादा हे ना? तैं मोला इही जगह मिले बर आबे। इही जगह? इही मेरा। पक्का? बोल दे। के बजे? तोला का टाइम बता, हाँ पगलू, तैं 3 बजे आ जाबे। तेमा का हे तो? ओमा मया हे, मया। मया? कौन सा मया? बहुत बड़ी। मया, मया। चलो जी। पक्का? के बजे? 3 बजे। तो ठीक है। आ जाबे ना? पक्का हो गया। अरे प्यार करे हँव तोर संग में, हाँ। आना छे तो जावा। पक्का? सच में? हाँ। ए किरण। अब काई? 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाहूँ। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाहूँ। ए वो भूल गई। ए, कोन हस रे? ए, कोन हस रे? हैं? अब देख। हैं? ए! 1 बजे ना। चल बे! ए। हैं? तैं अभी मोर बर जल्दी से। हैं? कोन कि मैं कोन हूँ? कोन हस? मैं? हाँ? श्याम। तो मुरली बजाबे जाना रे। श्याम कहते। श्याम? हैं? अबे मुरली बजात हँव ना। हैं? वो मोर रही राधा। हाँ? चल बे! ए! साले अउ नी आबे, आँखी फूट जाही। अच्छा? तैं फोरबे? हाँ। आहूँ, आहूँ, आहूँ। रोज आहूँ, काय करे? ए, रोज नहीं आबे, हाँसत हाँसत आबे, रोज जाबे साले। चल बे! 1 बजे, चल बे! आइले देख तो, घर में जाही त, बाबूजी कही। बाय किर। ए बे! 1 बजे ना, 3 बजे ना। चल रे टूरी, चल घर में चला। चल, बड़ बेर कॉलेज आए हँव, भैया बाहर में इंतजार करत हे, चल चलत हँव। भैया। ओए! कहाँ हस गा? वो छत में चढ़े हंव। खपरा ला उठात हस? हाँ, तोर मुड़सरिया में चुहत हे तेला। कहाँ हस गा? कहाँ हस गा? एती कहाँ हस गा? का करत रहे? वाह, कॉलेज गे रहेंव, पढ़त रहेंव। हाँ, पढ़त रहे। सब पढ़इया मन निकल निकल के भाग गे, तैं अगरहा पढ़त हस। आज मोर प्रैक्टिकल रिहिस पलटू। ओ, प्रैक्टिकल रिहिस? हाँ। लिखत रिहिस, सियाही छेदई से ताय है। सियाही के छेदई गा। अच्छा। ओ संगी बरोबर लिखत रहिन, त संगी मन आघू आ गे गा, हाँ। मैं पीछू आ गेंव। पीछू आ गे? तब का? पढ़बे वो, तोर उमर हे। हाँ। पढ़े के कहात हंव। हाँ, ले चल जाबो। हाँ, चल। खा डरेन। हाँ, खा डरेन। काले मोटापा चला। चल। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाबे। ए गा मोर मन मोहना। का? चुप। काबर? नहीं, मैं तोला कहात हंव पलटू। ये सुनसान रास्ता में दोनों भाई बहनी जात हन। जात हन। तो तैं का गाना गात हस गा? अच्छा नहीं लागत हे? मोला नहीं सोहात हे पलटू। अच्छा। तैं जानत हस? हाँ? तोर बहिनी भक्तिन हे तेला। हाँ, भक्तिन, संझा बिहने फूल चघात हस। नहीं, नहीं, नहीं गा, तैं गाना ल मत गा, मोला अच्छा नहीं लागत हे। जो पसंद लागे वो ल गाबे। नहीं, गाना, गाना, गाना। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाबे। ए गा मोर भैया। बहिनी। भैया। बहिनी। झन बताबे ना। काला? देखे हस तेला? तैं नहीं बताबे। काला? रेखा के ला। बता। हमन बताबो। नहीं, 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 मत बताबे। 2000 दा, 2000। 2000 देबे? अउ 500 कर देना। 2500। अच्छा, ले ले 2500, लेकिन नहीं बताबे। नहीं बतांव। नहीं बतास ना? नहीं बतांव। सही ना? हाँ। हाँ, चल। 1 बजे। नहीं बतांव, नहीं बतांव, चल, चल, चल। 1 बजे ना, 2 बजे। ए, चुप। 2500 लेबे नहीं। त काबर गात हस? तो एमे गा ले का होही? गली में गात हस। तो कोन जानही? गाना हे। नहीं, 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 बाबूजी। गाना हे कही। बाबूजी सुन डारही ना, ते बात धरे रही, तोर घर में जाके पूछही। मोला बने लागत हे वो। नहीं, नहीं गा, मत गा। 3 बजे आ, अच्छा। चुप रहिबे नहीं का, चल। चल बाबूजी चिल्ला। हाँ, बाबूजी ले चिल्ला। बाबूजी भैंस।